कोन हे रे, जेकर हाथ हारन में चिपक गे? तोला अपन जान प्यारा नहीं हे का रे? अरे भैया, मैं हरंव बे, lucky lucky, my name is Lucky Lucky. अबे आमा गोही जैसे थोथना वाले, ये हेलमेट पहने में तोला शरम नहीं आइस बे? अबे तोर करा कहाँ ले फटफटी आ गे बे? अरे भाई, मोर हरे मोर, पर्सनल मोर हरे। बे का मोर हरे मोर हरे लगा रखे हस बे? एके मुटका मारहूं ना तो दांत ले निपोर देबे। बड़ा अस मोर हरे मोर हरे लगा रखे। बे सोज भाई बता ना काकर हरे। अरे भाई मोर हरे भाई, सही में मोर हरे यार। फिर मोर हरे मोर हरे। अरे भाई सॉरी सॉरी। अरे भाई मोर हरे मतलब मेरा है भाई, अपन खुद के। बेटा तोर पूरा खानदान ला भी बेच देबे ना तो तोर करा टूटहा साइकिल नहीं आही, फेर ये तो गाड़ी हरे। सही सही बता बे, कहाँ ले पाए हस? अरे भाई पाए नहीं हों मैं, चुरा के लाए। अबे चोर साले, चोरी करके लाए हस। तोला पता नहीं हे का बे, चोरी करना पाप हे। अब ये पाप ना अपन बाप ला दे के जा। हैं? ए भैया। अरे मतलब भाई, हमन ला दे के जा। वाह, मैं चोराए हों त तुमन ला काबर दूं? अबे सोच, जेखर फटफटी हरे, अगर वो तोला कहीं रोड राड में देख डरिस ना, त फिर कैसे करबे? कांदा ला ढट डरबे। अउ जब ते कांदा ला ढट डरबे ना बेटा, बाद में बहुत पछताबे। ओकरे सेती कहत हों, फटफटी हमन ला दे के जा। अरे मोला कोई टेंशन नहीं है, मैं सब संभाल लूं। मैं काबर दूं अपन गाड़ी ला? बे तैं चलाबे ना त पकड़ा जाबे, ओकर ले अच्छा फटफटी ला हमन रख लेथन अउ बेच के पैसा ला आधा आधा कर लेथन। वाह, आधा आधा काबर? फटफटी ला मैं चोराए हों अउ पैसा ला तुमन आधा आधा करहू। मैं एक फूटी कौड़ी नहीं दों। ठीक है बे, मत दे, हमन जावत हन पुलिस करा बताए बर। जब तोर सोटान पड़ही ना तो 4 महीना तक तोर हड्डी कर्मा डांस करही। अउ नस नस में चिकारा बजही बेटा, चीनी नी नी नी। चल रे। अरे अरे मिथुन भाई सुन तो, कने आना भाई, आना भाई आना। अरे भाई सुन ले मोर बात ला एक बार। हाँ बोल बे। ए ते गाड़ी ला रख ले अउ एला बेच के ते मोला अतका पैसा दे देबे कि मोर बर एक ठन टच वाला मोबाइल आ जाए। ते टेंशन झन ले, हमर संगति में रहबे ना त टच वाला मोबाइल भी चलाबे अउ तोला कोनो टच भी नहीं कर पाही। अरे आज जल्दी से फटफटी हमन ला दे दे अउ 9, 2, 11, 12, 13 हो जाए जल्दी से। बस भाई मोर मोबाइल ला ध्यान रखहू, मैं जात हों। हाँ। त संगवारी मन ला सबले पहले राम राम अउ जय जोहार। त संगवारी हो, एखर अगला भाग में का होही वो आप मन के लिए सरप्राइज हे। तो बहुत जल्द अगला पार्ट आ जाही। अउ अगर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ वीडियो ला लाइक कर दू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।